Ladies and gentlemen, are you ready? दादा चलथे तो मास, दादा हिलथे तो मास। दादा देखे तो मास, मामा मास। फिर से बोलो। Guys, welcome back to YouTube channel Rajesh Chandra. सबो बहिनी मन ला नमस्कार, बाकी सबला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हम बात करबो माखुर के बारे में, माखुरी ठाकुर के बारे में। जेमन नहीं जानत हो, ओमन ला मैं बता देना चाहत हूँ। नहीं, का करिहा ठाकुर के बारे में जान के, ऐसे ध्यान से सुनत हे, जाने माने जनरल नॉलेज के एग्जाम हे कहूँ। एकर बारे में अगर जान डारिहा ना, त घर वाला मन चार झापड़ उल्टा मारही तुमन ला। नहीं, मैं बिल्कुल भी नहीं बनाने वाला रहें एकर रोस्ट वीडियो, काबर कि पिछली बार एकर रोस्ट वीडियो बनाए रहें ना, तब यूट्यूब वाला खुद शरम के मारे मर गे रहिसे, येलो डॉलर मार दिस मोला। माखुरी ठाकुर एक ऐसे मोटी भैंसी गिलहरी के लेंडी, जेकर खाना पीना तो हमर छत्तीसगढ़ में ही होथे, लेकिन एकर गोठ बात ला देख के तुमन ला ऐसे लागही ना कि सिर्फ पाद मारे बर, पाद मारे बर ना लंदन आना जाना होत होही एकर। कहूँ असने टुरा पटाए वटाए के चक्कर में, एला सेटिंग वेटिंग करे के चक्कर में असने बोल दिस होही, "तै बहुत खूबसूरत हस, एकदम चोखा माल हस।" जानथन आजकल के टुरा मन ला, कसनो खेबड़ी मन ला खूबसूरत हे बोल देथे पटाए के चक्कर में, तसने एला बोल दिस होही। ओ दिन ले एकर एटीट्यूड हे ना भाई, एकर शरीर ले फट के बाहर आ गे। ओके, तो हेलो बिलासपुर। बहुत लोग बोलते हैं कि आप में बहुत एटीट्यूड है। हाँ भाई, क्यों ना हो एटीट्यूड? भाई, भगवान ने इतना सुंदर बनाया, इतना सुंदर बॉडी दिया। बॉडी? ये बॉडी हे? भाई, लखन एकर बॉयफ्रेंड हे, बहुत फेंकूचन इंसान हे, अतना फेंके हे ना भाई, एला का बताओं मैं। हाँ, गलती से तो जिम विम मत चल देबे, उहाँ के ओनर ह तोला देख के ना पहली फुर्सत से चल निकल बोलही, भैंसिन मन के एंट्री नहीं हे जिम में बोलही। ये तोर बॉडी ला ना बॉडी बनाए बर कम से कम तीन जनम तक ले ले, तीन जनम के बाद ही ना ये तोर बॉडी हे ना बॉडी बन पाही। अभी ये वहम ला छोड़ दे कि ये मोर बॉडी करके। साले मजाक बना के रखा। इतना खूबसूरत भाई साहब, कैसे बना डारिस भगवान ह। भगवान ला भी डाउट हो गे होही अपन कलाकारी में, अतने खूबसूरत कैसे जमीन में भेज दे हों करके। कद्दू जानथा कद्दू, मखना, मखना जानत होइहा, एकर ले कई गुना बढ़िया दिखथे ओहा। हमर छत्तीसगढ़ में रह के एला छत्तीसगढ़िया मन से ही चिढ़ हवय। बनाथे तो रील छत्तीसगढ़ी में, लेकिन एला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आय, सिर्फ एला हिंदी अउ इंग्लिश बोले बर आथे, वो भी सपना में। ये जो भैया ने लिखा है कि रील बनाथस छत्तीसगढ़ी में और बोलथस हिंदी में, तो पहली बात तो मुझे छत्तीसगढ़ी बोलना नहीं आता है। मैं जितने भी रील्स बनाती हूँ वो सब मैं लिपसिंग करती हूँ, मुझे बोलना नहीं आता। मुझे बस हिंदी और इंग्लिश लैंग्वेज आती है, बाकी और लैंग्वेज नहीं आती। फेंक ले, फेंक ले, फेंक ले, जतना फेंकना हे तै फेंक। मैं यहाँ खड़े छा पगली धरे बा, फेंकता जतना फेंकना हे फेंक। तोला मैं अपन नंबर देथों, 9109। भाई के छेड़ा हटावा। इंस्टाग्राम में तै मोला कॉल करबे, अगर तै 2 मिनट भी इंग्लिश में मोर करा टिक जाबे ना, तो काय, 5 मिनट मैं टिक जाहूँ फिर। धन्य हे एकर माँ बाप भाई, कैसे झेलत होही एला, चरण छूने योग्य हे एकर माँ बाप मन। मैं जब भी एला रोस्ट करे बर एकर आईडी में घुसथों ना भाई, तो मोर मेंटली हेल्थ के साथ साथ ना मोर जो हार्मोन हे ना, वो ह भाई, अपन स्कूल में ढंग से 2 घंटा के क्लास अटेंड नहीं करे होही, और रही बात कॉलेज के, अगर कॉलेज करत भी होही ना, तो ढंग से एला कॉलेज के स्पेलिंग तक नहीं आत होही। और एला बस भाई इंग्लिश और हिंदी लैंग्वेज आथे। इकरे ठीक हे भाई, फेंकत हस ना, अतना फेंक, कम काबर फेंकत हस, फेंक जतना हो सके फेंक, ताकि सामने वाला ही बेहोश हो जाए। सो, अगर मेरे को छत्तीसगढ़ी बोलना आता तो मैं ज़रूर ट्राई करती, बट मैं सीखूंगी अब छत्तीसगढ़िया बोलना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस इतना ही आता है और नहीं आता। देखा, दुनिया में तुमन एक से एक खूबसूरत लड़की ला देखो, एक से एक स्वर्ग के अप्सरा मन ला देखो, लेकिन एकर से ही खूबसूरत लड़की अजी कद्दू, चार चार, लगभग चार ऐश्वर्या राय के डुप्लीकेट मन जाके मरिस होही, तब जाके एला भगवान बनाइस होही। ये मैं नहीं कहत हँव भाई, एकर वहम हे, मोला मत कहिहा कुछ। ओके, तो हेलो बिलासपुर। जैसे कि मेरी पिछली वीडियो से बहुत से छत्तीसगढ़ियों के नीचे झरझरा गया था कि माधुरी जी, आपको छत्तीसगढ़ी बोलनी नहीं आती तो आप छोड़ के चल दो। पहली बात तो मैं यहाँ पैदा नहीं हुई हूँ, दूसरी बात नहीं आना कोई बहुत बड़ी बात नहीं होती है। हाँ, ये बिल्कुल point to be noted my lord। नहीं आना कोई बहुत बड़ी बात नहीं होती, बिल्कुल सहमत हों तोर बात से। लेकिन त साले सही सही बतावा मोला, कतना क्लास तक कौन से स्कूल में पढ़े हस त? साले हिंदी बोलना पहले ढंग से सीख जा, तै बहनी एक मत कर भाषा के। जैसे कि मेरी पिछली वीडियो से बहुत से छत्तीसगढ़ियों के नीचे झरझरा गया था। झरझरा गया था? साले बटलर, छत्तीसगढ़ी भाषा झरझरा गया था। ज्यादा फुटानी मत मारे कर, मोला हिंदी अउ इंग्लिश बताथे, ओहू ला तो ढंग से बोल ले। तरिया के हागे हे ना, एक न एक दिन उपलाबेच करथे। शर्म करो, भगवान से डरो। अउ ये का होथे, बहुत सी छत्तीसगढ़िया लोगों का झरझरा गया था। साले त शुक्र मना तोर वीडियो ह मिरर छत्तीसगढ़ वाली दीदी कर मत चल दे, नहीं तो तोर छत्तीसगढ़ में रहना ही बैन हो जाही। ताहले बोलत रहिबे विदेश में अपन इंग्लिश ला। पहली बात तो मैं यहाँ पैदा नहीं हुई और दूसरी बात छत्तीसगढ़ी आना कोई बहुत बड़ी बात नहीं होता। रहे बात तो महूँ उड़ीसा में पैदा होए हों, एकर मतलब ये नहीं कि मोला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आए। दिल से छत्तीसगढ़िया, दिल से इंडियन। तो प्लीज मुझे ज्ञान ना दे, मैं अपने घर वालों का भी नहीं सुनती, अपने काम काज पर ध्यान दे कृपया करके, क्योंकि मेरी जिंदगी बहुत अच्छी चल रही है। एकर जिंदगी मस्त चलत हे भाई, एकर माँ बाप के भी नहीं सुनाय हे, तो तुमन के का ला सुनही? चाहे हमन कतनो रोस्ट कर ली, कतनो वीडियो बना ली, एकर कुछ फर्क ही नहीं पड़ने वाला हे एला। ओकरे बाद तो कहत हों, दंडवत प्रणाम हे एकर माँ बाप ला, तीन चार गुंडल गुंडल के पता नहीं का खा के जन्माए हे एला ता। मैं समझ गे भाई, एकर माँ बाप मन भी नहीं एकर से परेशान होही। सोचा हमन एला वीडियो में नहीं झेल सकत हन, माँ बाप मन तो रियल लाइफ में झेलत हे एला, कैसे बर्दाश्त करत होही भाई एला, मोला समझ में नहीं आत हे। बाकी मैं रिप्लाई तो करने ही वाली थी, बट कंटेंट नहीं मिल रहा था वीडियो बनाने के लिए, तो मैंने आप लोग का भला कर दिया। वो सब मैं नहीं जानों, कदे काकर भला करे, नहीं करे, लेकिन मोर भला जरूर कर देहे। महूँ ला कंटेंट नहीं मिलत रहिस हे। इंस्टाग्राम में एकर 53-54 हजार के आसपास फॉलोअर्स हे और 53-54 हजार आदमी मन पता नहीं का देख के एला फॉलो करे। सही सही बता, तुमन का देखथा एकर मा? साले हो, एकर वजन ह तो दिन ब दिन बढ़त जाथे, मोटात जाथे, लेकिन पक्का, मोला पक्का पता हे तुमन के वजन ह दिन ब दिन घटत जात होही। धीरे धीरे मया ला बढ़ाए का बाबो। धीरे धीरे मया ला बढ़ाए का बाबो। साले मया एती ले होथे एती, ये जगह दिल होथे छोटू सा, छोटू सा, नन्नू सा, ये जगह ले मया स्टार्ट होथे। ये बार बार अपन पिछवाड़ा ला काबर दिखाथे, ये मोला समझ में नहीं आत। शायद एकर मया इही कति ले स्टार्ट होत होही। धीरे धीरे मया ला बढ़ाए काबर वो साला, ये कौन सा मया हे जो पीछे कति ले स्टार्ट होथे? साला मैं कौन सा दुनिया में जियत हों? शायद मैं भुला गे हों। आजकल के मया तो इही कति ले स्टार्ट होथे का? मैं नादाना पगली, नादाना मैं हा। तोर इशारा समझ में नहीं पात रहेंव मैं हा। तोर फॉलोअर्स मन बहुत इंटेलिजेंट पगली। सैल्यूट हे तोर फॉलोअर्स मन ला। मोला ये समझ में नहीं आथे भाई, चल वीडियो बनाथे, ठीक हे, चल वीडियो बनाथे, ठीक हे, लेकिन जतना टाइम ये हा रील ला पोस्ट करत होही, ओतना टाइम शरम आत होही कि नहीं आत होही एला, कि शरम ला बेच खाए हे? मैं ये वीडियो में एकर क्लिप ला ज्यादा नहीं यूज कर सकूँ भाई, काबर कि हमन के पेट पाल के सवाल रथे भाई। एकर क्लिप ला ज्यादा वीडियो में ले लेथों ना, तब यूट्यूब वाला हमन के पेटे में लात मार देथे। मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। गाना अभी हमर छॉलीवुड इंडस्ट्री में अतना धकाधक तेजी से आथे ना कि मतलब जे मन के पहली ले फेस वैल्यू हे, अब ओमन के गाना तो चलबेच करही, ओमन के तो व्यूज जाबेच करही, लेकिन जे मन के फेस वैल्यू नहीं हे, जे मन ला आदमी मन जानते नहीं हे, अब ओमन गाना बनाथे तो ओमन के आखिर व्यूज कैसे में जाही? तो ओमन के लिए हमन हन ना भाई। करण किरण, ये मन ला तुमन जानतेच होइहा, ये मन के जो पिक्चर आए रहिस हे मया बिना रहे नहीं जाए, ओकर बाद एल्बम वगैरह के वजह से ये मन काफी रोस्ट वीडियो बनिस, काफी ट्रोल होइस। तो जैसे कि ये मन के एल्बम वाला मन के अलग ग्रुप, पिक्चर वाला मन के अलग ग्रुप, डांस वाला मन के अलग ग्रुप, अउ हमन के रोस्टिंग वाला मन के अलग ग्रुप रथन कह देवा। ऐसे ही ओमन के विपक्ष में बहुत सारा रोस्ट वीडियो बनिस कह देवा। त अब भाई एल्बम वाला मन ओमन के साथ देबेच करही कह देवा। तब पहली बार कोई सिंगर ला ओमन के पक्ष में कोई गाना गात देखे हन, त मस्त ध्यान से सुनिहा, बहुत ही खतरनाक गाना हे। करण अउ किरण ला बदनाम करही दुनिया। मन वीडियो बनाथे, काबर कि मन डांस करथे। एकर जो सिंगर हे हमर भगवंतिन बंजारे जी, एक गाना के जो लिरिक्स लिखे हे, जे हा दिलीप चतुर्वेदी जी, अउ गाना ला अच्छा खासा लिखे रहिस होही, लेकिन एकर जो सिंगर हे भगवंतिन बंजारे जी, एकर जो सुर ला हे थोड़ा आका बीसा हो गे कह दो, बाकी गाना ठीक हे। ये गाना के जो कोरियोग्राफी करे सावन बाई, नहीं का चीज के कोरियोग्राफी करे दीदी तैं हा, अतना निठल्ली कोरियोग्राफर पहली बार देखत हंव मैं हा। कम से कम मोला थोड़ा थोड़ा तो नचवा दे रहते दीदी। करण अउ किरण ला बदनाम करे हे दुनिया, नहीं अतना तो थोड़ा थोड़ा नचवा दे रहते। बस कैमरा ला zoom, zoom in, zoom out, zoom in, zoom out, बस अब महूँ ला कॉन्फिडेंस आगे भाई सिंगिंग करे के। बड़े बड़े सिंगर मन ला देखा, ओमन के आवाज ला सुना तो मोर कॉन्फिडेंस जो हे मर जाए, लेकिन अब एकर सिंगिंग के टैलेंट ला देख के ना मोर जो अंदर के टैलेंट हे ना ते बाहर आगे भाई। अब मोरो गाना ला सुना तुमन। करण अउ किरण ला बदनाम नहीं करे हे दुनिया, काबर कि ओ मन खुदेच उसने काम करे, काबर कि ओ मन उसने वीडियो बनाए हे। करन अउ किरण ला बदनाम नहीं करे हे दुनिया। मोला पता है अब तुमन गाना के बारे में पूछो, भाई गाना कहाँ है करके, या तो फिर कमेंट सेक्शन ला कोचकिहा, या तो फिर मोला इंस्टाग्राम में मैसेज करिहा, भाई गाना ला बता दे, गाना कहाँ है करके। Link in the description box, ये वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक लगा दे हूँ, जाके सुन ले गाना ला। थोड़ा कान से खून फेंक दिही, लेकिन सुन ला। कोई पेड प्रमोशन नो है, मोला लागिस कि दीदी मेहनत करे है भाई, कहूँ से लागिस हे, काबर कि भाई कोई तो सपोर्ट में गाना बनाए हे ओमन के, त थोड़ा देख ला अपन हिसाब से, देखा तबो ठीक है, नहीं देखा तबो ठीक है, मोला का है। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद हो लाइक करो, नहीं पसंद हो तबो लाइक करो, काबर के डिसलाइक के बटन से कल तक छुट्टी में चलो। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन के फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।